साथियो, ग्राएं पिंडें च जागतें गी अगर नशे कोला दूर रक्खना ऐ ते उ'नेंगी खेलें आह्ली बक्खी लेआने पौना। लेकिन समस्या एह् ऐ कि साढ़े कोल खेल ग्राउंड गै निं हैन, ते जे कुतै हैन ते उत्थै घाऽ बूह्टा कोई 4-4, 5-5 फुट चढ़े दा, पानी खड़ोते दा, खड्डे खड्डे पेदे, कुसै ने अजें धोड़ी सुध निं लेई। खाल्ली जम्मू दी गै गल्ल निं करा दा, कठुए कोला लेइयै ते सुंदरबनी नशैह्रे तक्कर जित्थै जित्थै बी स्कूल खेलने आस्तै कोई ग्राउंडां हैन, स्कूल दी जां दूइयां, उत्थै बुरा हाल। हून इं'दा थोह्ड़ा सिस्टम ठीक होन लगा। इक साल होई गेआ सरकार बने दे। जेह्ड़े स्पोर्ट्स मंत्री न सतीश शर्मा, जि'यां असें कल तुसेंगी दस्सेआ कि खौड़ दे बिच इंडोर स्टेडियम 3 करोड़ दी लागत कन्नै त्यार होन लगा, सिंथेटिक ट्रैक बनन लगा। इ'यां गै सतीश शर्मा होरें कठुए दे बिच छन्न रोड़ेआं जगह पौंदी ऐ, उत्थै खेल मैदान दी मंजूरी दित्ती ऐ और ओह्दा कम्म बी शुरू होई गेआ। जेसीबी मशीनां लग्गी गेइयां, ग्राउंड गी समतल करने दा कम्म शुरू होई गेआ। पिंडा दे लोक खुश होई गे। 20 ग्रां पौंदे न कम से कम बी छन्न रोड़ियें दे अग्गें पिच्छें, जेह्ड़े उत्थै हायर सकैंडरी स्कूल च बच्चे पढ़न आंदे न, लेकिन खेलने आस्तै जगह निं ऐ। ग्रां दे लोक बी खुश न, उ'नें मंत्री दा धन्नवाद बी कीता ऐ कि इक बड़ी परानी डिमांड ही कि छन्न रोड़ेआं बिच बच्चें दे खेलने आस्तै कोई जगह बनाई जा, नेईं ते बेचारे रोड दा कंढा खेढदे जां कुतै कुसै दी खाल्ली पेदी जगह उत्थै खेढी लेआ, ते ओह् बी कुतै बेल्लै गेट गूट बंद करी ओड़न ते फिर बाह्र। लेकिन हून थोह्ड़ा जेहा लोक उत्थूं दे आखा दे न कि एह् इक परानी डिमांड ही साढ़ी, जेह्ड़ी पूरी होई ऐ, ते इक खेल मैदान जेह्ड़ा कठुए दे छन्न रोड़ियें च बनन लगा ऐ। और मंत्री सतीश शर्मा होर 3 तरीक, 3 नवंबर गी उत्थै जा दे न और इस पूरे खेल मैदान दा इनागुरेशन बी करङन, क्योंकि स्पोर्ट्स काउंसिल ते स्पोर्ट्स डिपार्टमेंट दी बक्खी दा फंड्स जारी करी दित्ते गे न, कम्म शुरू होई गेआ, ते लोकें दी इक परानी डिमांड जेह्ड़ी ऐ, एह् पूरी होई ऐ। आज हम छन्न रोड़ियां गांव वाले कैबिनेट मंत्री श्री सतीश शर्मा जी का धन्यवाद करते हैं, जिन्होंने हमारी बहुत ही पुरानी डिमांड थी, उसको माना। और आज हम बहुत ही खुशी से ये बात लोगों को भी बोल रहे हैं कि हमारे लिए बहुत बड़ा तोहफा है। हमारे जितने भी 10-20 गांव हैं, वहाँ कोई भी ग्राउंड खेलने के लिए नहीं था और आज उन्होंने इतनी बड़ी डिमांड हमारी पूरी की है। हम उनका दिल की गहराइयों से धन्यवाद करते हैं। और आज ही हमारी उनसे बात हुई है कि हम 3 तारीख को हम आएंगे और इसका उद्घाटन करेंगे। आज इतना बड़ा खुशी का दिन है कि हम जितने भी गांव वाले हैं, वो सभी खुशी मना रहे हैं, क्योंकि जितने भी हमारे बच्चे थे, उनको खेलने के लिए ग्राउंड नहीं था। आज हमारे बच्चे नशे की ओर जा रहे थे, लेकिन उन्होंने हमारी इतनी बड़ी डिमांड पूरी करके हमारे बच्चों को नशे की ओर जाने से बचाया है। हम उनका इसकी बात में धन्यवाद करते हैं और उनसे और भी उम्मीद करते हैं कि इस जो ग्राउंड बन रहा है, इसे इतना बड़ा अच्छा खूबसूरत ग्राउंड बनाया जाए कि जितने भी हमारे गांव के बच्चे हैं, यहाँ खेलें और नशे की ओर ना जाएं। धन्यवाद श्री सतीश शर्मा जी, कैबिनेट मंत्री, हम उनका फिर दिल की गहराइयों से धन्यवाद करते हैं। धन्यवाद। जय हिंद, जय भारत। ते तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार ते तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। कठुए आह्ला वीडियो तुसें दिक्खी लेआ, लोकें दी गल्लबात बी सुनी लेई। हून अस तुसेंगी दस्सने आं कि अरनिये दे बिच इक बड़ी प्रॉब्लम ही, प्राइमरी हेल्थ सेंटर जेह्ड़ा अरनिये दा ऐ, उसी अपग्रेड करना, उसी इक ट्रामा हॉस्पिटल बनाना, क्योंकि बार्डर इलाका ऐ। हालांकि हून ते फिलहाल शांति ऐ, लेकिन जिसलै फायरिंग शुरू होंदी ऐ पाकिस्तान दी बक्खी दा, शैलिंग होंदी ऐ, ते हस्पतालें दी बड़ी जरूरत पौंदी। इस हस्पताल गी अपग्रेड करने आस्तै बड़े चिरा दी डिमांड चला दी ही, ते एमएलए बिश्नाह राजीव भगत एह् गेदे हे। इ'नें उत्थै कोई 60 लक्ख रपेऽ दी इक लेबार्टरी दा इनागुरेशन कीती ऐ कि एह् इत्थै त्यार होएगी। पैसा जेह्ड़ा ऐ ओह् सेंटर स्कीम दे तैह्त आई ऐ, कम्म शुरू होई जाना। लोकें दी मर्जी ऐ कि इत्थै ट्रामा सेंटर बी बनेआ जा, अस्पताल गी थोह्ड़ा अपग्रेड कीता जा, ओह् बी प्रोसेस उ'नें आखेआ शुरू करगे। स्थानीय जेह्ड़े उत्थूं तरेवा दी सरपंच न बलबीर कौर होर, ओह् बी उत्थै मौके पर हियां, उ'नें बी thanks कीता, पिंड दे लोकें बी thanks कीता, ताकि इस केह्ड़े हॉस्पिटल गी अपग्रेड कीता जा और एह् डिमांड रक्खी ऐ कि इसी इक बड्डे लेवल पर बनाया जा, क्योंकि अरनिये दे कन्नै कम से कम बी 100-150 ग्राम पौंदा जेह्ड़ा उस बार्डर बेल्ट दे बिच, रामगढ़ा कोला लेइयै ते नमें शैह्रा तक्कर नियर अबाउट पौंदा अरनिया हेल्थ सेंटर, जेह्ड़ा प्राइमरी हेल्थ सेंटर, ओह्दी अपग्रेडेशन दी बड़ी ज्यादा जरूरत ऐ। सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल बनाई होन ते लोकें गी थोह्ड़ी राहत जेह्ड़ी ऐ उत्थै मिली सकदी ऐ। आज यहाँ पीएचसी अरनिया में अप्रोक्सीमेटली 60 लाख की लागत से जो हम लेबॉरेटरी और जहाँ डॉक्टरों के लिए फोर केबिन का एक कम्प्लेक्स बनाया जा रहा है, डबल स्टोरी। ये सेंटर स्पॉन्सर्ड स्कीम है। खासतौर पर बॉर्डर के लोगों को काफ़ी प्रॉब्लम आ रही थी इसकी लेबॉरेटरी के लिए, और लेबॉरेटरी के लिए बार बार हमें रिकमेंडेशन भी आ रही थी कि यहाँ पे लेबॉरेटरी बनाया जाए, और ये एक हाईटेक लेबॉरेटरी बनेगी और जहाँ पे हर प्रकार के इन्वेस्टिगेशन होगी। इसमें जितने भी टेस्ट जो कई बार पेशेंटों को बाहर से करवाने पड़ते थे, और ये जब ये लेबॉरेटरी बन के तैयार हो जाएगी विद इन डे, मंथ, तो सारे जो इन्वेस्टिगेशन वगैरह यहीं से की जाएगी। और ये बॉर्डर के लोगों को बहुत अच्छी एक सौगात मिली है सेंटर स्पॉन्सर्ड स्कीम के तहत। इसके लिए मैं अपने सेंटर की जो हेल्थ मिनिस्ट्री है, उनका भी बहुत बहुत धन्यवाद करूँगा, क्योंकि एक प्रोजेक्ट यहाँ पे लगाया गया और एक प्रोजेक्ट हमारे एसजीएच बिश्नाह में लगाया गया। ये बहुत जल्द दोनों बिल्डिंगें जो बन के तैयार हो जाएंगी और इनमें स्टाफ की भी हम बाद में इसमें रिक्रूटमेंट की जाएगी और ये यंग जनरेशन है, उनको भी इसका जो फ़ायदा मिलेगा। इसके लिए मैं सेंटर का तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद करता हूँ। ये ऐसी जो स्कीमें जो बार बार जो हमारे जम्मू कश्मीर के लिए आती हैं, इसके लिए उनका धन्यवाद। और ये आज मैं अपने बॉर्डर के लोगों को ये एक छोटा सी जो सौगात जो आज दी जा रही है, जिसकी इनाग्रेशन हम सब मिलके हमारे यहाँ के मंडल प्रधान गिरधर जी, मैडम बलबीर कौर जी, सोनू प्रधान जी, डॉक्टर रोहित जी और अपने चेयरमैन साहब और जितने भी हमारे प्रोमिनेंट लोग थे अरनिया के, आज सबने इसकी मिलकर इनाग्रेशन की है। इसके लिए अरनिया और बॉर्डर के लोगों को इसके लिए तहे दिल से बहुत बहुत मुबारकबाद है कि बहुत जल्द इसकी जो लेबॉरेटरी बन जाएगी, तैयार हो जाएगी, उसके बाद फिर हम जहाँ आएंगे उसकी इनाग्रेशन करेंगे, तो उसका जो भरपूर जो फ़ायदा जो है पीएचसी अरनिया के लोगों को मिलेगा। जय हिंद, जय भारत। बहुत बहुत धन्यवाद। आज जैसे आपने देखा कि ऑनरेबल एमएलए साहब ने जो कमिटमेंट की थी वाइल इलेक्शन, आज उसमें से अगर मैं बोलूं 100% तो नहीं बोल सकती, बट उसका कुछ क्षण आज यहाँ पे स्टार्ट हो गया, क्योंकि ये हॉस्पिटल की रिकमेंडेशन आप लोगों ने भी देखा होगा कि हम 2019 से, मेरे से पहले भी लोग उठाते रहे होंगे, बट 2019 से हम लोग इसको फॉलो कर रहे हैं। और ऑनरेबल इन्होंने, हमारे एमएलए साहब ने एक ही चीज बोली थी कि मेरा फर्स्ट वर्क यही रहेगा कि पीएचसी अरनिया को एक अच्छी लेबोरेटरी और इसको ट्रॉमा सेंटर में कन्वर्ट करना। ट्रॉमा सेंटर की जो अभी दौड़ है वो थोड़ी दूर है, पर वो हमसे ज्यादा दूर नहीं है। जैसे एमएलए साहब ने कहा कि मैं वो करूंगा, तो हमें भी ट्रस्ट है कि वो ये करेंगे। आज आपने देखा कि 60 लाख, 60-70 लाख की लागत से जो यहाँ पे लेबोरेटरी बन रही है, ये बहुत बड़ी सौगात होगी हमारे बॉर्डर वासियों के लिए, हमारे बॉर्डर के लोगों के लिए। मैं बहुत बहुत धन्यवाद करूंगी हमारी मिनिस्ट्री का, हेल्थ मिनिस्ट्री का, एमएलए साहब का, क्योंकि रिकमेंडेशन जब जाती है तभी कोई काम होता है। कहते हैं कि माँ जब बच्चा रोता है तभी दूध देती है, तो वही चीज है, जब हम डिमांड करेंगे तभी हमें ये चीजें मिलेंगी। आज से ये पहले भी फुलफिल हो सकती थी, बट कभी किसी ने ये सोचा ही नहीं, वोट बैंक बॉर्डर को बना रखा था। बट आज जो ऑनरेबल एमएलए साहब ने किया, मैं इनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ और अपने बॉर्डर वासियों को बहुत बहुत मुबारकबाद, बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत। ओह्दे बाद च साढ़े कोल इक वीडियो होर ऐ। एह् ते अज्ज इलैक्शन दा तुसेंगी लगा में दस्सन कि बड़ा म्हौल चला दा। हून राज्यसभा दे चुनाव बी हैन ते दो विधानसभा दे उपचुनाव बी होने न। ते में तुसें एह् बी इक खबर इलैक्शन दी बी सनाई ओड़ने अज्ज बिच, क्योंकि पॉलिटिक्स ते बी चलदी रौंह्दी ऐ कि स्वर्गीय देवेंद्र सिंह राणा हुंदी बेटी देवयानी राणा गी नगरोटा विधानसभा दी जेह्ड़ी इलैक्शन होनी ऐ, ओह्दे च उसी कैंडिडेट घोशित करी ओड़ेआ ऐ। स्वर्गीय देवेंद्र सिंह राणा हुंदी बेटी, स्वर्गीय देवेंद्र सिंह राणा पैह्लें इत्थुआं आपूं इलैक्शन जित्ते हे ते इलैक्शन जित्तने दे थोह्ड़े चिरै बाद गै उं'दा निधन होई गेआ। ओह्दे बाद च सीट खाली पेदी ही ते बडगाम आह्ली सीट जेह्ड़ी उमर अब्दुल्ला होर उत्थूं जित्ते हे ते उ'नें खाली छड्डी ओड़ी ही। दूई जगह पर उ'नें अपनी दावेदारी रक्खी लेई, द'ऊं सीटें पर इलैक्शन लड़ी ही उ'नें। ते हून दौनें पर चुनाव होने न ते एह्दे आस्तै नगरोटा दे बिच देवयानी जेह्ड़ी राणा ऐ, एह् स्वर्गीय देवेंद्र सिंह राणा हुंदी बेटी ऐ, ते उसी बीजेपी ने टिकट दित्ती ऐ, जेह्दे कन्नै एह् बी खबर इक बड़ा जरूरी सनाना ऐ। त्रीया वीडियो इक होर तुसेंगी दस्सना में, एह् ऐ बिश्नाह दे बिच त्रै पंचायतां न जेह्ड़ियां बार्डर कन्नै जुड़ी दियां न, पंचायत आला, कठाड़, करेआल। इत्थै बी लेन ड्रेन्स ते बाकी जेह्ड़े कम्म हे ना रोड दे, ओह्दी बी बड़ी परेशानी बड़े चिरा दी ही। ते 90 लक्ख रपेऽ दी लागत कन्नै इं'दी त्रौनें पंचायतें च स्थानीय जेह्ड़े एमएलए राजीव भगत होर, उ'नें कम्म शुरू कराई ओड़ेआ ते उत्थूं दे लोकें दा thanks बी कीता ऐ। और जेह्ड़े उत्थूं दे सरपंच पंच न, ओह् बी किट्ठे हे कि इक डिमांड ही बड़ी परानी कि एह् त्रै पंचायतां कठाड़, करेआल ते आला, इ'नेंगी बी थोह्ड़ा जेहा सुधारेआ जा, इत्थै बी जेह्ड़े कम्म न गलियें नालियें दे, ओह् बी कराए जान ते ओह् बी कम्म जेह्ड़ा शुरू होई जा। तुं'दी मर्जी, मिगी कुछ निं जाना, तुं'दी मर्जी। बोलना किश अज्ज? ना, कुछ निं बोलना। बड़ी खुश, बड़ी गली बनाई तुं'दी। बड़ी खुश, मेरा भ्राऽ एमएलए बनेआ। शुक्रिया जी। जि'यां तुसें दिक्खेआ कि डाक्टर साहब ने अज्ज साढ़े आला पंचायत, करेआल, कठाड़ तिन्नों पंचायत दी इनॉगरेशन कीती ऐ। टोटल 90 लक्ख रपेऽ दे कम्म स्टार्ट कराए न अज्ज। साढ़े लोकें दी बड़ी परानी डिमांड है जेह्ड़ियां, ओह् अज्ज डाक्टर साहब ने पूरियां कीतियां न। ते आइंदा बी डाक्टर साहब ने आखेआ कि जेह्ड़ी होर कोई प्रायोरिटी लोकें दी कम्म रेही, गली रेही ऐ, नाली रेही ऐ, उसी बी जेह्ड़ी बड़ी जल्द ऐ अस मुकम्मल करगे। जि'यां तुसें दिक्खेआ कि साढ़े डाक्टर साहब होर इक ऐसे बिश्नाह् दे कांस्टीट्यूएंसी दे एमएलए होए न कि जेह्ड़े इक दिन बी घर छुट्टी निं मारदे ऐ। हून तुसें दिक्खेआ कि सिर्फ अजें कोई 12:30 बजे डाक्टर साहब श्रीनगर आए न, सिद्धा श्रीनगर अपने एयरपोर्ट सिद्धा दफ्तर, ते दफ्तर सिद्धे अपने पैह्ले रनिये प्रोग्राम, फिर करेआल, इ'यां आला, इ'यां कठाड़। ऐसे नेह् ते होर कोई एमएलए होंदा, इसलै उ'न्नै आखना, "जरा में थक्के दा आं, ते मी लगा एसी अग्गें सौन जाइयै, मेरे कोल निं गर्मी जान दा, कम्म स्टार्ट बाद करी लैगे।" लेकिन उ'नें आखेआ, "नेईं भाई, अगर लोकें इन्नी मेह्नत करी मिगी प्यार दित्ता, तां मेरा बी फर्ज बनदा कि लोकें दे बिच दिन रात में जेह्ड़ा ओह् मेह्नत करियै लोकें दे कम्म करां।" जि'यां तुसें दिक्खेआ, साढ़ी पंचायत दे बिच डाक्टर साहब ने अज्ज कम्म स्टार्ट कराया। साढ़ी पंचायत दे बिच साढ़े एह् सामने रोड गेआ काकू दे कोठे, एह् डाक्टर साहब ने पुल मंजूर कराया 70 लक्ख रपेऽ लागत कन्नै। एह् साढ़े आला पंचायत दा पुल बनेआ 70 लक्ख दी लागत कन्नै, ते बड़ी जल्दी जेह्ड़ा एह् कम्म स्टार्ट होग। जि'यां साढ़े एह् रोड गेआ काकू दे कोठे वाया तरेवा सेई, बड़े लोकें बेनिफिट ऐ जेह्ड़ा इस रोड दा। आने दे टैम दे बिच बी तुसें साढ़ी कांस्टीट्यूएंसी दे बिच जेह्ड़ी बड़ी बड़ी खुशखबरियां न, ओह् डाक्टर साहब दे माध्यम कन्नै तुसें मिलदियां रौह्ङन। जि'यां साढ़ा एह् कजवानी तों वाया रोड बिश्नाह् कजवानी आया, एह् डाक्टर साहब ने डबल कराई ओड़ेआ, ग्रेड फंड कराई ओड़ेआ। एह्दी बी जेह्ड़ी इनॉगरेशन ऐ, शायद कुतै बड़ी जल्दी ऐ, एह् कम्म स्टार्ट होई जाग। जि'यां हून साढ़े रोड खराब, जां हर रोड गी जेह्ड़े पैच लाई ओड़े डाक्टर साहब होरें, ते अस होर बी लोकें अग्गें आखगे, विनती करगे, जिं'दे लोकें दे प्रायोरिटी कम्म रेही गे ना, जां नेईं होए, जां नेईं पुज्ज, कोई बजह कन्नै इस प्लान च रेही गे, ओह् नैक्सट प्लान जेह्ड़ा बनगा, ओह्दे बिच पागे। आइंदा कोई बी ऐसा कम्म जेह्ड़ा लोकें दा नेईं रौह्ग। जै हिंद, जै भारत, शुक्रिया। आज हम जहां अप्रॉक्सीमेटली 90 लाख की लागत से हमने तीन पंचायतों की, जो आला, करेआल और कठाड़, तीनों पंचायतों की जो इनॉगरेशन हम सब ने मिलके की है। इसमें हमारे रूरल डेवलपमेंट के बीडीओ साहब डॉक्टर विप्लव जी, हमारे मंडल प्रधान गिरधर जी, हमारी तेज तराड़ सरपंच बलबीर कौर, सोनू प्रधान जी, ऐसा प्रधान हमारे सोनू जी, जितने भी प्रोमिनेंट लोग हैं यहाँ के, सब ने मिलके इसकी इनॉगरेशन की है। और ये काफ़ी पुरानी डिमांड थी लोगों की, इसमें लेन, ड्रेन और जहाँ कुछ शेड्स वगैरह, कबीर मंदिर है जहाँ अगर शेड, हमें शेड रखा गया और जितने भी अलग अलग टाइप के काम थे, अप्रॉक्सीमेटली 90 लाख की लागत से जो आज इसकी शुरुआत कराई है। बहुत जल्द ये काम बन के तैयार हो जाएंगे। ये काफ़ी लोगों की पुरानी डिमांडें थी और ये इनको आज पूरा किया गया है। इसके लिए मैं तीनों पंचायतों के लोगों को बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ। इसमें आला, कठाड़ और करेआल के तीनों पंचायतों के लोगों को बहुत बहुत मुबारकबाद है, क्योंकि इनकी काफ़ी जो पुरानी लोगों की जो डिमांड है, उसको पूरी किया गया। तो और इसके आपके चैनल के माध्यम से जी मैं ये भी कहना चाहता हूँ कि लोगों के जो पेंडिंग काम जो रह चुके हैं, वो भी आप हमसे संपर्क कर सकते हैं। जो हम आपके जहाँ के रिप्रेजेंटेटिव हैं, आपके सरपंच, पंच जो भी हैं आपके, आप उनसे भी कांटेक्ट कर सकते हैं, उनके थ्रू भी आ सकते हैं, डायरेक्ट भी आ सकते हैं मेरे पास। वो काम भी आपके जो रह गए हैं, उनको भी प्रायोरिटी पे किया जाएगा, क्योंकि हमारी 2014 से जब से सेंटर में भारतीय जनता पार्टी की सरकार आई है और हमारे जो माननीय जो ट्रांसपोर्ट मंत्री गडकरी जी हैं, उनका जो एक सपना है कि रोड कनेक्टिविटी हर बड़े शहर को छोटे गांव से और छोटी जो सड़कें हैं उनको बड़े गांव से जोड़ना, वो एक मेन प्राथमिकता है। उसके तहत ही सारा जो सड़कों का जाल और जो भी डेवलपमेंट के काम जो किए जा रहे हैं, ये श्रेय मैं अपने जो हमारे माननीय मंत्री गडकरी जी हैं, उनको देता हूँ, अपने प्रधानमंत्री, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी जी को जाता है और हमारे जो पंच सरपंच सारे हैं, उनको भी ये श्रेय जाता है, वो क्योंकि वो ही जो अपने इलाकों की डिमांड हमारे पास तक लाते हैं, फिर हम उनको कंसर्न डिपार्टमेंट जैसे हमारे डॉक्टर विप्लव जी हैं, हम उन तक जो पहुंचाते हैं और उसका प्लान बन के तैयार होता है। फिर इसकी जो आज कड़ी मेहनत के बाद जो हम इनॉगरेशन आज कर रहे हैं, अप्रॉक्सीमेटली हम 90 लाख की लागत से जो इनॉगरेशन कर रहे हैं, ये श्रेय एक इंसान को नहीं, ये सभी को जाता है। ये सबका मिलजुल के ही सहयोग से ही काम जो चलता है। तो आज हम इसकी इनॉगरेशन कर लें, इसके लिए अंत में सभी को आज फिर से आपको तीनों पंचायतें के लोगों को बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ और साथ में अपील भी करूँगा, जो आपके पेंडिंग काम रह चुके हैं वो मेरे पास आएँ और आज नहीं तो अपने जो कंसर्न सरपंच हैं उनके पास जाएँ, वो मेरे पास आ गए, वो भी जो काम जो है प्रायोरिटी पे किए जाएंगे। जय हिंद, जय भारत। हून तुसें में दस्सना कि रामनगर इक इलाका पौंदा डिस्ट्रिक्ट उधमपुर च, रामनगर विधानसभा बी ऐ, जित्थै त्रै बारी हर्षदेव सिंह होर जित्ते, ओह्दे बाद च उत्थूं रणबीर सिंह पठानी होर बी जित्ते। हून उत्थै बीजेपी दे बी एमएलए जित्ते दे न, लेकिन पीने दा पानी अजें धोड़ी लोकें गी निं थ्होआ। एह् बड़ी समस्या ऐ। उत्थूं दे लोकें दा आखना ऐ, गर्मियां औंदियां ते आखदे झरने सुक्की गे, बरसात औंदी ते आखदे बरखा आई, बाढ़ आई, ओह् ना रुढ़ी गे, सर्दियें च आखदे पानी जम्मी गेआ, ते लोकें गी पानी पीने आस्तै देना कदूं ऐ? पिछले 2-3 म्हीने दी मती सारी दिक्कत लोकें गी रामनगर च पीने दे पानी दी आ दी ऐ। उत्थूं दा सानूं विजय शर्मा न, उ'नें बी मैसेज भेजेआ, अपने ओमकार होर न, उ'नें बी मैसेज भेजेआ, शंभूनाथ होर न, उ'नें बी आपे सानूं मैसेज भेजेआ। ओह्दे बाद च साढ़े उत्थै जेह्ड़े रिपोर्टर न लोकल, जेह्ड़े बेचारे कम्म करदे न, उ'नें बी केई बारी आखेआ कि एह् मुद्दा चुक्केआ जा कि लोकें गी पीने दी पानी दी बड़ी दिक्कत जेह्ड़ी ऐ, ओह् रामनगर दे बिच इसलै आवा दी ऐ, क्योंकि हून ते गै लोकें अगर एह् दिक्कत ऐ ते आने आह्ले दिनें च होर केह् होग। जि'यां में दस्सेआ कि सर्दियें च आखदे सुक्की जा, गर्मियें च आखदे सुक्की जा, सर्दियें च आखदे जम्मी जा ते बरसाती आखदे रुढ़ी जा। ते भाई, पानी पिलाना कदूं ऐ लोकें गी? कम से कम पीने दा पानी ते प्हाड़ी इलाके च लोकें गी देओ। और सवाल एह् ऐ कि त्रै बारी हर्षदेव होर, इक बारी पठानिया साहब, ते इस बारी हून बीजेपी दे, ते लोकें गी पानी पीने दी फिर बी अगर किल्लत रामनगर च ऐ, ते फिर डेवलपमेंट कुसी आखदे न, तुस गै समझी लैओ। ते एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे जेह्ड़े तुसें असें दस्से न। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स बी जरूर करने।